टाटा टाटा डेई की पळौछि हाय गोड़ पर पसिबो रे बा वेरी गुड। हाँ धन तमे कुआडे जाउछ ए देखी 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 उठा दऊ तलू उठे निया रे भाई धन ये किए ये तो डाडा जेतिक हुडिंग तो डाडा मोइना ना कौन हीरो तो चला मस्त लगुच गंजीटा देखिला हाँ मिछुआ कौन मो ड्रेस चॉइस है हाँ कौ दिटा ए बाबुनु এই প্যান্টটা পরা এইটা তুমি সব বার করছো এটা দেখুন এটা ডিফারেন্ট মুয়া দেখো এটা তো পুচুর আছে মু কোন দেখেনি কি এটা পুচুর নাই এটা মাইনার ধরো ধরো মাইনার এইটা নেকি দেই দাও হলা ধরো ধরো চলো মো পুয়ার কিছু নবানি না না তো ধরে কিনা নেই পড়া ना तमर बा किना हला ए सी सेडी तार मन जानछ ना सेई सीडी रे जीव पाइलानी पाइलानी से किए किए से किए ए डाडा लो ये चलो चलो